ಸತ್ಸಂಕಲ್ಪದಿಂದ ಪ್ರಾರಂಭವಾದಂತಹ ಋಗ್ವೇದೀಯ ವಿಶ್ವಕರ್ಮ ಸೂಕ್ತ ಅಭ್ಯಾಸ ತರಗತಿಯಲ್ಲಿ ಮೊದಲನೇ ಮಂತ್ರವನ್ನು ವಿಜಯವಂತವಾಗಿ ಪೂರ್ಣಗೊಳಿಸಿದ್ದೇವೆ ಪೂರ್ಣಗೊಳಿಸಿದ ಮೊದಲನೇ ಮಂತ್ರವನ್ನು ತಮ್ಮ ಅಭ್ಯಾಸಕ್ಕೆ ಅನುಗುಣವಾಗಿ ಇಲ್ಲಿ ರೆಕಾರ್ಡ್ ಮಾಡಲಾಗುತ್ತಿದೆ ಹಾಗಾಗಿ ನಾನು ಒಂದಿ ಸಲ ಉಚ್ಚರಿಸುತ್ತೇನೆ ನನ್ನನ್ನು ಅನುಸರಿಸುತ್ತಾ ನೀವು ಮೂರು ಬಾರಿ ಉಚ್ಚರಿಸಿ ಶ್ರೀ ಗುರುಭ್ಯೋ ನಮಃ ो नमः श्रीगुरुव्यो नमः नमो विश्वकर्मणे नमो विश्वकर्मणि नमो विश्वकर्मणि नमो विश्वकर्मणि य इमा विश्व Ya ima Vishwa, Ya ima Vishwa, Ya ima Vishwa, Ya Bhuvanani, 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 Bhuvanani. shirhata, Jukhadro जह्वादृशर्ता जोशर्ता न्यसीदत्ता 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 न्यसी ईदत्ता न स आशिषाद्रविणा स आशिषाद्रविणा मिच्छमानः

य इमा विश्वभुवनानि यमा विश्वभुवनानि य इमा विश्वभुवनानि य इमा विश्वभुवनानि जह्दृषिर्होतान्यसि दत्पिता नः

च मा स्व आसिषारविनमिच्छमच्छदवरान् अविवेशच्छदवराविवेश पिता नः अरुपिता नः अरुपिता नः पात् पिता नः स आशिषद्रविणमिच्छमा चदवरा

यमा॑ विश्वज॒ह्रदृशिर्हो ता ईदत् य इ॒मा विश्वभुवनानिजोदृशिर्होतान्यसि ईदत्पिता नः

ఈ రీతి పారాయణ మాకు అంత తమ్ెల్గూ తెలిసితుందేనే నమో విశ్వకర్మని శ్రీగురుభ్యో నమ